हमर करेजा। मुठ मार रहल छी गे, बाजै छै टेलर छी तऽ कपड़बे नहि सिबै गे, नहि समझ में आबै छौ। गोसाल कहलही रे, तोर फायदे लगी फोन कैलियौ हा। आइ गे, अब हमरा की फायदा होती गे, गे शादी करके तो तू चले गेली गे। सुन न बाबू, गुसाल कहे ही तू पापा बने वाला ही। हल ला ला ले, हम कुछो करबे न करियो, हम पापा कैसे बन जेबै गे? अच्छा वो सब छोड़, हमर मर्दा घरा में नहीं हो तो तू आ जो ने। तो तोर मर्दा घरा में नहीं है तो पिटबैबी तो नहीं ना, देबी ना, इंची टेप ले ले अब छी तो साइजो नाप लेबौगे। अरे नहीं रे, ऐसे तू काहे सोचो ही, डर मत। जब पिटाए के बारी अइतऊ तो तू अपन इंची टेप निकाल दिहा, आ हम कहबई कि दर्जी आइले हल नाप लेवेला। अब तो तू बड़ी समझदारी बारा कहले बारा रे। ठीक बा, हम आवत हई, तैयारी वारी क के रख, बिछौना बिछा के रख। हाँ तो भाग के आ जो। देखी ने ओने। गे तो ओने के देखे छी, आ गेल जाऊ, केवड़िया खोली ना, आ पेकर पे ले ले जाबू ना।